पेंतेकोस्त पर्व के नाम में सब कोई के एक साथ यीशु सहाय इस प्राप्त के उत्सव में आवा हमने इस समय उपदेश और सुने के पहले एक आकर्षणीय गीत और नाच और उस गीत और नाच के द्वारा हमने प्रभु में समर्पित हो। यीशु सहाय। आज पेंतिकोस पर्व और हमारे कोई इस पर्व में आज सब कोई सकुशलता से पहुंची, किंतु वर्तमान के परिस्थिति जे कोरोना वायरस और ये कोरोना वायरस आज हानि के पूरे देश में फैल जा है, जेकर द्वारा आज सरकार ने निर्देश करे है कि हर एक गिरजाघर बंद हो जाए लगे और हमारे कोई इस परिस्थिति में होते हुए घर घर में, टोला टोला में गिरजा करते हैं। पर क्यों हो, आज हमने इस पिंतिकोस पर्व में एक वचन देखो, प्रेरितों का काम, दूसरा अध्याय, 1 से लेकर 13 पद तक। जब पेंतिकोस का दिन आया तो वे सब एक जगह इकट्ठे थे। एकाएक आकाश से बड़ी आंधी की सी सनसनाहट का शब्द हुआ और उससे सारा घर जहां वो बैठे थे गूंज गया और उन्हें आग की सी जीभें फटती हुई दिखाई दी और उनमें से हर एक पर आ ठहरी। वे सब पवित्र आत्मा से भर गए और जिस प्रकार आत्मा ने उन्हें बोलने की समझ दी, वे अन्य अन्य भाषा बोलने लगे। इस वचन के द्वारा हमने पाया कि पेंतिकोस का दिन जब आया, मतलब पेंतिकोस पर्व पहले से रहा। कहानी आज जाने जरूरी है कि पेंतिकोस के मतलब की है। पेंतिकोस ऐसा है कि परमेश्वर हम मनुष्य के लगे ठहराया हुआ एक आशीष के विशेष दिन। पेंतिकोस के दिन बाइबल के पुराना नियम और नया नियम, ये दोनों पुस्तक के एक बहुत महत्वपूर्ण बात हमने जाने के पहला। पेंतिकोस वास्तव में एक त्यौहार है और ये यूनानी भाषा से आवेला, जेका कि पुराना नियम में साप्ताहिक पाठ बोल के भी हमने बाइबल के द्वारा जाने पारेला। बाइबल में कुछ पद हमने देखो, लेविया व्यवस्था 23 ओकर 15। पेंतिकोस यूनानी शब्द के अर्थ है 50 और बाइबल के द्वारा ये 50वां दिन के बताया, मतलब साप्ताहिक पर्व के फसल के कटनी के अंतिम समय ही पालन करल जाएगा और एकर उपयोग जुएल नबी के पुस्तक, जुएल नबी के द्वारा भविष्यवाणी करल जाए। जुएल दूसरा अध्याय, 8 से लेकर 32 पद में हम पाएगा, जेकर कि पतरास और ओकर चेलावन के ऊपर में पवित्र आत्मा उतरले। उस समय जब पतरास अपन भाषण में वो जब कहा थे, उस समय जुएल नबी के जेकर भविष्यवाणी, वो बड़े भीड़ में पतरास उस भविष्यवाणी के दोहराया और इस पिंतकोस पर्व अर्थात पवित्र आत्मा के उंडेल जाना, इ नया नियम और पुराना नियम के पुस्तक में परमेश्वर के ओर से प्रभु यीशु ख्रीष्ट के जोगे भी पवित्र आत्मा जे चेला मन के ऊपर में उतरे फिर, विशेषत्वा हानि पुराना नियम, जुएल नबी के पुस्तक और नए नियम, प्रेरितों के काम में हानि विशेष रूप से पाएगा। हानि देखो, प्रभु यीशु ख्रीष्ट स्वर्ग से पहले चेलावन के झुंड में पवित्र आत्मा के प्रतिज्ञा वह देवा। नए नियम के पुस्तक, प्रेरितों के काम, ओकर एक अध्याय, 8 पद में हमने पाएंगे। इस वचन के द्वारा हमने पूछे पाया थी कि पेंतिकोस के दिन में ही पवित्र आत्मा के द्वारा कलीसिया के एक नতুन युग के आरंभ के संकेत मिला। पेंतिकोस पर्व में प्रभु यीशु ख्रीष्ट जब अपन मृत्यु से पहले प्रभु भोज स्थापन कर रहे हैं, वो प्रभु भोज इस पेंतिकोस में एक नया ताजा रूप देवा है। पेंतिकोस पर्व में बाइबल के द्वारा सच्चा घटना के उदाहरण माने दुईटा पाविला, जेटा कि प्रभु यीशु ख्रीष्ट अपन चेला मन के साथ झुंड के बाद क्या हमने पाया था। प्रभु यीशु ख्रीष्ट ओकर मृत्यु से पहले जब चेला मन के साथ एक भोज आयोजन कर रहे हैं, अर्थात प्रभु भोज, जब प्रभु भोज प्रभु यीशु ख्रीष्ट अपन चेला मन के बांट दिले, ओकर बाद में प्रभु यीशु ख्रीष्ट चेला मन के कहा था कि जब तक मैं वापस नहीं आऊं, तब तक तुमने मोर मृत्यु के स्मरण इस भोज के द्वारा करते रहो। ठीक उसी प्रकार दूसरा सच्चा घटना। घटना के उदाहरण, प्रभु यीशु के स्वर्ग ग्रहण से पहले चेला मन के साथ में और एक झुंड में करके वो बैठ रहे और वहाँ प्रभु यीशु क्रिस्त अपन चेला मन के कहा थे कि तूने नहीं डरावा, तूने चिंता नहीं करा। देखा, मोर पिता परमेश्वर तुमनी के जेटा प्रतिज्ञा कर रहे हैं, वो प्रतिज्ञा पूरा करे के निमित्त मुके जाना जरूरी है और मैं जब जाऊं सकून तुमनी के में मैं पवित्र आत्मा उतरा और जखन तक तुमनी स्वर्ग के सामर्थ नहीं पाबा, सेखन तक तुमनी इस जगह के तुमनी नहीं छोड़बा, पवित्र मंदिर यरूशलेम के तुमनी नहीं छोड़बा, हमेशा प्रार्थना करे झुंड बनाए रखना। और जब स्वर्ग ग्रहण के बाद पेंतिकोस के दिन आवत है, उस दिन चेलामान इकट्ठा हो करके एक जगह जमा हुए। पुरना नियम के मते 50वां दिन के, अर्थात फसल के कटनी के बाद रहे और उसी दिन आज के जो बचान होने वाली, जब पेंतिकोस के दिन आया, आज के बचान में होने वाली प्रेरित दूसरा अध्याय 1 से लेकर 13 पद का। जब मैंने एक झुंड के प्रार्थना करत रहे, तो उस समय एक आंधी सनसनाहट होते हुए आले और एक उनके सिर के ऊपर एक आदमी के रूप में पवित्र आत्मा उतर गई और उमन पवित्र आत्मा से परिपूर्ण हो गई। प्रिय भाई बहन, आज हमने देखे कि पवित्र आत्मा से परिपूर्ण होकर के चेलामान उमन वहां के भीड़ में परमेश्वर के वचन कहा और वहां आश्चर्य कोनो है नहीं हुआ है कि उमन एक भाषा में परमेश्वर के वचन के कहा थे, किंतु उस दिन वहाँ बड़े भीड़ रहे, यह है कि कटनी के पर्व, अर्थात पेंतिकोस पर्व, 50वां दिन के पर्व के पालन करा है। वहाँ विभिन्न देश के व्यक्ति, विभिन्न जाति संप्रदाय के व्यक्ति, अलग अलग भाषा के व्यक्ति इकट्ठा रहे, किंतु मन जब पतरास और उनका चेलावन के परमेश्वर के वचन सुनते हैं, सब कोई अपन मातृभूमि के भाषाएं उमन के कान में सुन पाते हैं। तो देखो कि पवित्र आत्मा के शक्ति और सामर्थ उस समय चेलामन के ऊपर में आले और उमन प्रभु यीशु क्रिस्त के वचन के प्रचार कर ले और परमेश्वर के वचन चेलामन के द्वारा सुनते हुए वहाँ के व्यक्ति मन बपतिस्मा, अर्थात प्रभु यीशु क्रिस्त के ग्रहण कर ले, लगभग 3000 व्यक्ति। प्रिय भाई बहन, आत्मा के उंडले के, पवित्र आत्मा के उतरे के वचन के आने पानी। तो आज हमने देखो कि एक ऐतिहासिक घटना आज बाइबल के द्वारा आने पाती। ये उस समय प्रभु यीशु क्रिस्त के द्वारा पवित्र आत्मा उमन के ऊपर में आ गई, किंतु आज के विशेष दिन जब पेंतिकोस पर्व में भी हमने वह आशा कर हमें कि पवित्र आत्मा आज हमने के ऊपर में आ गई। विश्वासी भाई बहन मन, हानि देखो कि पवित्र आत्मा हमनी के जीवन में जब प्रभु यीशु क्रिस्त के हमनी के माय बाप, धर्म माय बाप के जुगे दे हने जब बपतिस्मा ले ली, उसी समय हमने पवित्र आत्मा पाया। तो पवित्र आत्मा आज हमनी के जीवन में किस प्रकार कार्य रूप करा था? पवित्र आत्मा के फल हमनी गलाती के पुस्तक में हमने पाविला 9टा फल। आज हमनी के जीवन में पवित्र आत्मा के फल किस प्रकार एक दूसरे के सामने प्रकट हुआ है? आज पवित्र आत्मा क्या है? पवित्र आत्मा एक सहायक है के जेटा हमने बाइबल के द्वारा हमने पाइला। हनी वचन देखबे, यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय ओकर 26 पद, यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय ओकर 16 पद। इस वचन के द्वारा हमें जाने पड़ा थी कि प्रभु यीशु क्रिस्त परमेश्वर से प्रार्थना करें कि हमनी के लगे एक सहायक भेजी और वह सहायक हमनी के कलीसिया के निमित्त में, परिवार के निमित्त में, अपन जीवन के निमित्त में अगुवाई और मदद करे। यह है कि पवित्र आत्मा एक सहायक के रूप में हमनी के जीवन में, जैसा हमने बचपन में ही पवित्र आत्मा हमनी के जीवन में पाए। और पवित्र आत्मा एक शिक्षक है, जैसा कि हमनी के दैनिक जीवन में एक शिक्षक के निमित्त में हमनी के सब दिन भाल बेया, ऊंचा नीचा, हर एक दिन में हमनी के शिक्षा देते रहे। अब हमनी वचन सुनबे। नीति वचन 1 उकर 23 पद और यशायाह नबी के पुस्तक 11 उकर दूसरा पद, जोहना सुसमाचार 16 अध्याय 13 से लेकर 14 पद तक। इस वचन के द्वारा हमें जाने पारा थी कि जब पवित्र आत्मा हनी के जीवन में आले या हमने के जीवन में आवी, तो हनी सत्य के मार्ग, सत्य के मार्ग जेटा कि प्रभु यीशु ख्रीष्ट के उस मार्ग के बारे में हमने के बताए। और इसी प्रकार हमने भी पवित्र आत्मा से जब परिपूर्ण हो गए, हमने भी एक दूसरे के जब प्रभु यीशु ख्रीष्ट सत्य के मार्ग के उस मार्ग के हमने के एक दूसरे के सुसमाचार के रूप में बताए जरूरी है। यही है कि हमने के पवित्र आत्मा के द्वारा हमने के जीवन से प्रकाश के एक कार्य और जेटा पवित्र आत्मा के फल के द्वारा हमने प्रकाश करे पारेला। पवित्र आत्मा व्यक्ति के जीवन में काम करेला। हमने मसीह है कि हमने के मसीह जीवन में व्यक्तिगत रूप से पवित्र आत्मा हानि के अगुवाई और मदद करेला। आज हमने मंडली में छोटे या बड़े जे भी पद में क्यों ना हो, हमने यही हमने किस प्रकार नियुक्त होली या हमने के नियुक्त कराल गेले, ये भी एक पवित्र आत्मा का काम है। तो आवा हमने इस समय एक वचन सुनबे, यशायाह नबी की पुस्तक 48 उसका 16 पद और प्रेरितों का काम 13 अध्याय का दूसरा पद। इस वचन के द्वारा हमने जाने पारा थी, जिस समय उमन उपवास सहित उपासना करत रहे, उस समय पवित्र आत्मा उमन के कहत है कि साउल और बरनाबास के तूने अलग रखा, एहले कि उमन के मैं अपन काम के लगी मैं चुन हूँ। ईश्वर से भाई बहन में देखो कि आज परमेश्वर पिता प्रभु यीशु ख्रीष्ट के जोगे थी पवित्र आत्मा के द्वारा हानि के चुन है कि हमने आज मंडली के लगे, कलीसिया के लगे कुछ काम करो। आज होय पर हमने के मनुष्य चुन है, होय पर हमने के मंडली के भाई बहन चुन है, किंतु ई पवित्र आत्मा का अगुवाई के द्वारा वो मनुष्य के जुगे दी आज परमेश्वर के कलीसिया के लगे हमने के पवित्र आत्मा के द्वारा चुनाया जाए। सेवा का जीवन में पवित्र आत्मा के काम किया है। अब हमने वचन सुनबे, प्रेरितों का काम 16 अध्याय 6 से लेकर 7 पद तक। इस समय हमने वचन के द्वारा जाने पाले कि पौलुस और तीमुथियुस वचन प्रचार करे के निमित्त में जिस गांव सब में, जिस शहर सब में, जिस नगर सब में मन जाए इच्छा कर रहे हैं, उस जगह प्रभु यीशु ख्रीष्ट के आत्मा या प्रभु यीशु ख्रीष्ट या पवित्र आत्मा मन के मना करा था, एले कि परमेश्वर की इच्छा है पर दूसरा जगह वचन सुने। किंतु आज हानि सेवा का जीवन में अपन जीवन के व्यतीत करा दे। आज पारिवारिक जीवन में या मंडली जीवन में आज हम एक सेवा, एक मंडली के सेवा कर करके अपन इच्छा के अनुसार हमने कोनो कार्य नहीं करेला। हानि इच्छा करबे, अपन इच्छा का प्रकाश करबे, किंतु पवित्र आत्मा हमने के मना करेगा। आज वचन के द्वारा हमने पाया कि पौलुस और तीमुथियुस भी एक अलग नगर में प्रचार करके सोच विचार कर रहे हैं, किंतु पवित्र आत्मा उनका मना करा था। तो इसी प्रकार आज सेवा होई करके हम मंडली में आई, कलिसिया में आई, हमने भी अपन इच्छा के द्वारा हमें कोनो करे नहीं पारेला। कोनो कार्य जब, किंतु पवित्र आत्मा हमने के रोकाए और पवित्र आत्मा जानेला हमने के किस जगह कौन समय हमने के काम करेगा। पवित्र आत्मा सेवक सबके बताएला कि कहाँ प्रचार करे लगे। पवित्र आत्मा सेवक मन के अगुवाई करेला या बताएला कि परमेश्वर के वचन कहाँ सुनाए लगी और केखन सुनाए लगी और की सुनाए लगी। तो आज जवाब इस साल के पेंतिकोस पर्व 2021 हमने के जीवन के लगे एक भयंकर परिस्थिति में हमने अपन जीवन के व्यतीत करा थे। आज परमेश्वर के सृष्टि एक भयंकर परिस्थिति में अपन जीवन के व्यतीत करा थे। वही पर ई परिस्थिति आज बाइबल के भविष्यवाणी पूरा हुआ है। आज जगह जगह अकाल हुआ है, देश देश लड़ाई हुआ है, आज महामारी के द्वारा बहुत व्यक्ति के मृत्यु हो जाता है। आज हमने के मसीही व्यक्ति मन के, पुरोहित मन के मृत्यु भी हमें सुने जाने पाती। आज होई पारे प्रभु यीशु ख्रीष्ट के द्वितीय आगमन, जेटा नाकि प्रभु स्थापन के समय में प्रभु यीशु ख्रीष्ट बोल के जाए है, जखन तक मैं वापस ना आब, सेखन तक तुमने मोर मृत्यु के भोज के स्मरण करते रहो। और स्वर्ग ग्रहण से पहले भी प्रभु यीशु ख्रीष्ट जिस प्रकार पवित्र आत्मा के अपेक्षा के निमित्त में मन के संगति रखे बोल रहे हैं, आज भविष्यवाणी पूरा हुआ है और हमने जीवन में अनुभव के साथ अपन दृष्टि में देखे पाती ये घटना सब होते आवत है। मतलब प्रभु यीशु ख्रीष्ट के न्याय के दिन पहुंच जाए। इसलिए आवा आज हम हरेक कोई पवित्र आत्मा का अगुवाई के द्वारा हानि एक सत्य के मार्ग में हानि चले के कोशिश करबो। तो इस वचन के प्रति या इस संदेश के प्रति हम हरेक कोई के परमेश्वर पिता, प्रभु यीशु ख्रीष्ट के ओर से पवित्र आत्मा का अगुवाई के द्वारा आशीष प्रदान करें। आमीन। यीशु साहब।